प्रणाम और सलाम बा सबके और सबके स्वागत बा हमारे चैनल भोज लोग पर। आज हमनी के ऑक्सफैम द्वारा प्रकाशित एगो रिपोर्ट जौन कि भारत और विश्व में विद्यमान असमानता के बारे में चर्चा कर रहल बा। ओके बारे में तनि विस्तृत रूप से ओ विषय पे का ओ रिपोर्ट में बा ओके हमनी के चर्चा करे के बाटे। तो चर्चा करे से पहले हम लोग सबके बता दिया चाहतनी कि हमारे चैनल भोज लोग पे और सबके स्वागत बा। नया चैनल बा और सब सपोर्ट करी तब ये चैनल आगे बढ़ी और हमनी के एगो भोजपुरी समाज में एगो अच्छा जौन की कंटेंट बा ओके दे सके जा भोजपुरी में वो हो। तो ऑक्सफैम की एगो नया रिपोर्ट आइल बा जौन में खुलासा भइल बा कि साल 2020 के बाद से बनल 42 खरब डॉलर के 42 खरब मतलब अरब से भी ज़्यादा खरब होला उ वाला खरब 42 खरब डॉलर के सगरी नया धन के करीब 2/3 धन मतलब कि 2/3 मतलब कि समझ जाई कि लगभग 66-67% धन जौन बा 1% अमीर के लगे बा। कहे के मतलब अगर 100 लोग बा तो उनमें से एक आदमी एक जन लोग बा ओकरा लगे 66 से 67% धन बा, यानी कि राउर 2/3 धन ओकरे लगे बा। मतलब राउर घर के अगर 3 हिस्सा धन के हिस्सा कइल जा तो ओमे 2 हिस्सा वो लोग के लगे बा। के लगे एगो आदमी के लगे और बाकी 99 के लगे बचल हिस्सा बा जौन की दुनिया के निचला 99% हिस्सा से लगभग दुगुना अधिक बा। ठीक बा, दुगुना अधिक बा। 1/3 होला ना एक हिस्सा, एक दुगुना अधिक बा, 2/3 बा वो लोग के लगे। पिछला एक दशक के दौरान सबसे अमीर 1% लोग सब नया धन के लगभग आधा हिस्सा पर कब्जा कर लेले। मतलब कि पिछला 10 साल में, दशक मतलब पिछला 10 साल में ई जन अमीर लोगन बा लोग उ लोग पूरा जितना भी धन बनल बा ओके 1% लोग मतलब कि 100 गो में से एगो आदमी जन बा उ सारा लगभग आधा जन धन बा ओ पे वही लोग के कब्जा बा। मतलब कि पिछला 10 साल में जितना धन बनल बा ओमे आधा एगो आदमी के लगे बा, बाकी 99 के लगे उ आधा बा। ठीक बा। फिर ऑक्सफैम के ई जो नया रिपोर्ट बा ओके मुताबिक 2021 में भारत के कुल संपत्ति के भारत के विषय में अगर आ जाए विश्व से अगर तो भारत 2021 में बात होता 2021 में भारत के कुल संपत्ति के 40.5% से ज़्यादा के मालिकाना हक भारत के सिर्फ 1% के लगे रहे। कहे के मतलब कि जन भारत में जितना धन भइल 2021 में उनमें 40.5% बा उ 1% जन टॉप पे बा लोग। मतलब कि 1% माने कि 100 गो में से एगो आदमी के लगे 40 हिस्सा धन राउर बा। अगर 100 गो हिस्सा कहल जाएगा धन के तो सोच ली सब कितना असमानता जन बा हमनी के देश भारत में बाटे। रिपोर्ट में कहल गई कि 2022 में देश में अरबपति की संख्या बढ़ के 166 हो गई बा। मतलब कि देश में अरबपति बढ़ के 166 हो गई बा, जबकि 2022 में 102 रहे। देखिए ये वो अच्छा बात बा कि हमनी के देश में जो अरबपति या खरबपति की संख्या बढ़ रहा बा, लेकिन एक साथ ही देखी कि जौन ई धन बढ़ रहा बा तो ये कुछ लोगन खातिर बढ़ रहा बा, ई ना कि बाकी सबके समानता होता। इसे कुछ लोग के लगे धन तो बढ़ता लेकिन जौन बाकी लोग बा ओके लगे धन कम होता। यानी कि ई मत सोची कि एगो नया ओमे सेक्शन क्रिएट होता, बल्कि वो हमनिए के हिस्सा ले जाता लोग। ओके, यही बीच एकरा में इहो जोड़ल गई बा, माने यही रिपोर्ट भी इहो जोड़ के ई ऑक्सफैम कहले बिया कि भारत में गरीब लोग जीवित रहे खातिर, ई अगर हम ऑक्सफैम के ही कोट करे के कोशिश करतनी कि जीवित रहे खातिर बुनियादी जरूरत तक के व्यवस्था ना कर पावेला। मतलब कि जन भारत के गरीब जन समाज बा बहुत अत्यंत गरीब बा ओके लगे इतना ले व्यवस्था नहीं है कि वो अपन दैनिक जन ओके आवश्यकता बा ओके भी वो पूरा कर सके। चैरिटी भारत के मतलब जन चैरिटी जन बिया उगने कहले बिया भारत के वित्त मंत्री से जन बा गुहार लगौले बिया कि ई अश्लील असमानता मतलब कि जन असमानता बा ओके ई लोग अश्लील कहले बा। कहे कि ई एक तरह से गंदी असमानता बा, गंदा असमानता बा से निपटे खातिर अति अमीरन पर धन कर लगावल जा। ई रिपोर्ट में बार बार विषय पे ऑक्सफैम ने कहले बिया कि धन कर लगावल जा, मतलब कि धन वो लोग कमाता लोग ओ पे टैक्स लागे। ठीक है, तो धन कर लगावल जा अति अमीरन पे एक्स्ट्रा 5% के। लास्ट में रिपोर्ट के ई बात पे ब्यूरो में मिलल बा। रिपोर्ट के नाम हो सर्वाइवल ऑफ द रिचेस्ट, सर्वाइवल ऑफ द रिचेस्ट। ठीक बा।
ई जौन रिपोर्ट बा ई स्विट्जरलैंड में जब वर्ल्ड इकोनॉमिक फोरम एगो बाटे जना कि हिंदी में कहल जाला, वो हिंदी में के नाम जौन होके ठीक बा, मतलब कि विश्व आर्थिक संगठन या पे जौन चर्चा करेले ओके रिपोर्ट है। तो रिपोर्ट में भारत में धन के बंटवारा में बड़ा असमानता के रेखांकित कइल गइल बा, जौन कि रउआ सब देख सकनी कि 40 दशमलव कुछ प्रतिशत जौन बा 1% आदमी के लगे बा। जौना में कहल गइल बा कि देश में 2012 से 2021 तक पैदा भइल धन के 40% से ज़्यादा धन महज 1% आबादी के लगे गइल बा, जबकि मात्र 3% नीचे 50% तक टपक गइल बा। ठीक बा, मतलब कि जौन धन बा ओके केवल जौन बा ओके 3% जौन बा टॉप से वो नीचे के 50% लोग पे ट्रिकल कइल बा, जना के टपकल कहत था, मतलब कि ऊपर से चू चू के भी 3% गिरल बा केवल। कहा जाला ना कि कहल जाला बार बार सामान्य लोग से आर्थिक विश्लेषण जन करेला वो लोग कहेला लोग कि जैसे जैसे अमीरन के कुछ लोग ऐसे मानत बा कि अमीरी बढ़ी तो वो अमीरन के वजह से जन बा कुछ धन जन बा उ नीचे के लोग के लगे भी आई। ठीक बा, लेकिन ऐसा होत नहीं है, काहे केवल 3% मात्र 3% जन धन बा वो 50% के लोग के लगे गइल बा। तो सोच ली कितना जितना छीछा लेदर वाला हिसाब किताब बा, मतलब केकरा लगे का जाई केहू के पते ना चली। 2022 में भारत के सबसे अमीर आदमी गौतम अदानी के धन में 46% की बढ़ोतरी भइल है। हालांकि इनके रिसेंटली में घटो गइल बा, लेकिन वो बेरा 46% की बढ़ोतरी इनके धन में भइल है, जबकि भारत के 100 सबसे अमीर लोग के कुल धन 660 अरब डॉलर के छू गइल, मतलब सोच ली। साल 2022 में ब्लूमबर्ग एगो बाटे ओके धन सूचकांक बोलावेला। ठीक बा, वो एगो सूचकांक ह जौना से एक का स्थिति बा दुनिया में के कितना अमीर बा गरीब बा के बारे में बतावल जाला। तो में अदानी दुनिया के सबसे दूसरा नंबर पे सबसे जौन बा अमीर व्यक्ति रहले। संगही उ लोग के सूची में सबसे ऊपर रहले जौना के धन में साल भर में वैश्विक स्तर पे सबसे ज़्यादा बहुत बढ़ोतरी भइल। उन्हें कि साल भर में सबसे ज़्यादा बढ़ोतरी जौन बा वो शीर्ष पे रहले और यहाँ 2 नंबर पे रहले। हालांकि अब रिसेंटली पीछे हो गइल बाड़े। यही बीच देश के गरीब और मध्यम वर्ग जौन बा अमीर लोग से ज़्यादा टैक्स लगावल गइल, माने कि ए दौर में जब कि हमने अमीरन पे छूट दियल गइल टैक्स के, ओही बेरा जौन बा देखल गइल कि जौन देख सामान देख ली रहुआ बहुत सारा ओ पे टैक्स पड़त गई। ठीक बा, तो ई के असर के पड़त है, एगो मध्यम वर्गीय आदमी जाता ओ पे खर्चा करता तो ओ पे ज़्यादा असर पड़ी ना। अब सोच ली कि एगो आदमी जगह 100 रुपया इनकम हो गया, एगो आदमी जगह 10 रुपया इनकम हो गया, और जब वो 5 रुपया के सामान किने जाता तो एगो 100 रुपया इनकम वाला भी 5 रुपया के सामान पे अगर टैक्स लग के 6 रुपया हो गई तो ओकरा के तो 100 में से 6 देवे के बा, लेकिन जगह 10 रुपया कमाई बा 10 में से 6 देवे के बा, तो बचल कितना 4 और ओकर लगे कितना बचल 94। तो ई अंतर पड़ जाला। तो ई जौन टैक्स बा ई मध्यम वर्गीय और गरीब जौन बा ओ पे बड़ा परेशान करता। ऑक्सफैम के कहनाम बा रिपोर्ट में कहल गइल बा कि देश में कुल वस्तु अउरी सेवा दर यानी जीएसटी के लगभग 64% आबादी के निचला 50% से आइल बा। मतलब जीएसटी में जौन जहाँ 64% जौन कलेक्शन भइल बा वो नीचे के 50% आबादी से, मतलब कि धन के बात होता नीचे से ही, जबकि मात्र 4% ऊपर के 10% से आइल बा। ठीक बा, तो इसे सोच ली क्योंकि ज़्यादातर जौन जनसंख्या बा वो तो गरीब बा। ठीक बा, अमीर तो कुछ बाड़े सन ना, तो वो तो कुछ वो तरह के टैक्स पे करते रहे सन। ओके, ऑक्सफैम इंडिया के सीईओ अमिताभ बिहार कहले कि भारत दुर्भाग्य से सिर्फ अमीर लोग खातिर देश बन रहल बा। ई जौन ऑक्सफैम के सीईओ के का नाम है, ये अमीर लोग के देश हमारे देश बनता। काहे कि मैं देख सकता नहीं हो सकती अमीर से ज़्यादा गरीबन के टैक्स भरे के पड़ता है कि उकुल के अपना धन के हिस्सा ज़्यादा में जा रहा बा। ठीक बा, अमीरन के उतना धन के हिस्सा ना जा रहा बा, तो यही से कहता है कि भारत जन बाद दिन पर दिन अमीरन के देश बन जाता। वो कहता है कि देश की हंसिया पर पड़द ठीक बा, हाशिया पे पड़ल दलित, आदिवासी, मुसलमान, महिला और अनौपचारिक क्षेत्र के मजदूर के ऐसन व्यवस्था में परेशानी जारी बा। ठीक बा, जौना से सबसे अमीर के अवस्थित सुनिश्चित हो गया। मतलब कहल चाहता है कि जौन अमीर लोग बा ओके व्यवस्था सुनिश्चित करे के चक्कर में जौन देश के समाज में जौन पिछड़ा वर्ग बाटे, चाहे वो धार्मिक या सामाजिक रूप से होके ओके पे भार ज़्यादा होके एके सहे के पड़ता। रिपोर्ट में इहो जोड़ल गइल बा कि अमीरन के फिलहाल कॉर्पोरेट टैक्स में कमी, टैक्स छूट पर और ई प्रोत्साहन से फायदा भइल। जैसे कहनी कॉर्पोरेशन टैक्स वगैरह छूट गइल। कॉर्पोरेट टैक्स का होला कि उ सबके ऊपर कंपनी भी आता ओके ऊपर टैक्स लागेला। तो फिर रिसेंटली जौन बा मतलब कि हाल फिलहाल में सरकार पिछला 1-2 साल में वो पे कमी कइले बिया।
साथ ही साथ कुछ ये लोग के टैक्स वैक्स में भी छूट मिलल बाटे कुछ कंपनियन के, तो ऐसे उ कुल का टैक्स कम देवे के पड़ता, तो फायदा में बा। लेकिन ओके नीचे जौन तबके के चाहिए, जौन ओके ट्रिकलिंग होके के चाहिए, उ नइखे भइल। इ असमानता के सुधारे खातिर इ जौन चैरिटी बिया, उ वित्त मंत्री से कहले बिया, गुहार लगइले बिया। आवे वाला बजट में इ पहिले के बात ह कि वेल्थ टैक्स जैसन प्रगतिशील कर उपाय लागू कर दिहल जाए। वेल्थ टैक्स लगावल जाए ताकि उ लोग के वेल्थ पे भी टैक्स लागे, केवल कंजम्पशन पे ना लागे। कंजम्पशन पे अगर लागेला मतलब कि अगर अपन कंजम्पशन माने हो गेल कि रउआ जौन खर्च करतानी खाए पिए या अपन बाकी चीज़ के बुनियादी आवश्यकता खातिर, तो ओपे ना लगा के उ लोग के धन जौन बा, उ लोग के जौन प्रॉपर्टी बन रहल बा, ठीक बा, ऊपर टैक्स लगावल जा, ठीक बा। तब एसे फायदा होई और वो धन के जौन बा प्रयोग कइल जा सकी गरीबन या मध्यम वर्गीय लोग के बुनियादी शिक्षा और स्वास्थ्य व्यवस्था प्रोवाइड करे खातिर। रिपोर्ट में कहल गइल बा कि भारत के अरबपति के पूरा धन पर 2% टैक्स लगावे से अगला 3 साल तक देश के कुपोषित आबादी के पोषण के समर्थन होई, ठीक बा। और एकरा में इहो जोड़ल गइल बा कि 1% वेल्थ टैक्स के 1.5 साल में से अधिका समय से भारत के सबले जौन बड़ स्वास्थ्य सेवा बा योजना, राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन, ओके फंडिंग हो सकेला। एमे इ कहल गइल बा का कि भारत के अगर अरबपति पे अगर धन कर अगर लगा दिहल जाए 2% के टैक्स, तो 3 साल तक देश में जौन बा कुपोषित आबादी जौन बाटे, जौना के पोषण नइखे मिल पावत, ओके खातिर धन के एक्स्ट्रा जरूरत ना पड़ी। और साथ साथ 1% वेल्थ टैक्स लगा दिहल जाए तो 1.5 साल के अधिका समय से स्वास्थ्य भारत के सबसे जरूरी जौन राष्ट्रीय स्वास्थ्य सेवा खातिर योजना बा, यानी कि स्वास्थ्य मिशन, ओके फंडिंग हो सकेला ऐसे। साथ साथ इ लोग के इहो कहल बा कि सिर्फ 100 भारतीय जौन बा लोग, उ लोग पे अगर अरबपति जौन बाड़े उन पे 2.5% टैक्स लगावल जा, और शीर्ष 10 पे अगर एक्स्ट्रा 5% लगावल जा, 5% टैक्स लगावल जा, तो ऐसे जौन रकम हमनी के मिली उसे अनुमानित जौन बा अइसन कि 15 करोड़ लइकन जौन बाड़े सन वो स्कूल से वापस जौन छोड़ के कोविड के टाइम पे गइल बाड़े सन, वापस जौन बा स्कूल जौन बा ओमे भर्ती हो सकता और उनके शिक्षा जौन बा उ चल सकता। तो ऑक्सफैम इंटरनेशनल के कार्यकारी जौन बड़े निदेशक गैब्रिएला बूचर कहले कि समय आ गइल बा कि हमनी के ए सुविधाजनक मिथक के गिरा दी सभे कि सबसे अमीर लोग खातिर टैक्स में कटौती के नतीजा से में उनके धन कौनो ना कौनो तरीका से बाकी सब पे टपकत हो जाला। माने उहे टिकलिंग वाला चीज़ कि अगर अमीरन पे टैक्स छोड़ दिहल जाई तो ओके वजह से नीचे पैसा आई और बाकी लोग पे भी ओके विस्तार होई, तो ट्रिकलिंग नइखे होत, तो इके सरकार के ही कुछ करे के पड़ी, ठीक बा। बहुत सारा लोग वेल्थ कलेक्ट कर लेता और इंडिया छोड़ के चल जाता, तो वो कहाँ से ट्रिकल हुई, ठीक बा। और वो आगे कहलें कि सुपर रिच पर टैक्स लगावल, सुपर रिच मने बहुत ज़्यादा जेके लगे धन संपत्ति बा, अंबानी जैसन लोग जन बा, असमानता के कम करे और इ लोकतंत्र के फिर से जिंदा करे खातिर जरूरी बा। एगो और बात ध्यान रखी कि असमानता रही तो लोकतंत्र जिंदा ना रही, कहीं कि असमानता रही तो जिन लोग लगे बाटे धन यानी कि पूंजीपति जौन बहुत सुपर रिच बा लोग, उ लोग सरकारों कंट्रोल करी लोग, और हमनी के आम आदमी हमनी के कुछ ना कर पाइले, कहीं हमनी के लगे वो क्षमता ही ना रही ना, तो हमनी के कहाँ से कइल जाई। तो ये बात के समझे के खातिर समझल जरूरी बा। तो यही ऑक्सफैम रिपोर्ट रहल ह जौन की चर्चा कर रहल बा कि कैसे भारत अथवा विश्व में खासकर भारत के विषय में पे ढेर चर्चा भइल बा। और रिपोर्ट से हम भारत के हिस्सा सबके लगे ले आइल बानी कि भारत में जौन बा असमानता जौन बा पे का प्रभाव पड़ रहल बा, और एके उपाय खातिर ऑक्सफैम जौन बा का कहले बिया, उ कहले बिया कि इ लोग के वेल्थ टैक्स लगावल जाए, यानी कि धन कर लगावल जा, और इ लोग के और सबसे अमीरन जो लोग बा लोग 100 लोग या जौन टॉप 10 बा लोग, उ लोग पे 2.5% और 5% के टैक्स लगावल जा, ताकि जौन बा जौन स्कूल छोड़ के कई लइका चल गइल बाड़े सन या स्वास्थ्य